राम राम जी सारा ने। आज के एक और नए ब्लॉग में थारा स्वागत सै। उम्मीद करूँ सारा ठीक होगा, हम भी सारा ठीक सां। भाई जाडो बहुत जोर को रह्यो आज, चा पाणी पी ली और इब इतनी काढ ली झाड़ू, बाहर की कर ली और ये मिलाऊँ मसालो और भीतर की भी कर दी और उरे का कर किनारी ने टाइल टूइल लगा दी बाथरूम में। ये मन घाल दी कस्सी ते। ये देखो मेरा हाथ के सुथरा हो रहा है। ये देखो बाथरूम हो गयो सुथरो। ये सारी टाइल मन फुड़वाई कोनी और गेट बंद हो जाए इसमें। इस पर पाटड़ी पुटड़ी धर के ना जा, तो मैं सारी फोड़ के के फायदो है। फिर और लागेंगी, टाइल लागेंगी, ये नई पड़ी, ये फूटेंगी। तो मैंने यही कर दियो कर। अरे मैं उरे के कर दियो साफ, जैसे रात ने काटी थी टाइल और रात ने हम चला गया था, उनका पानी ले आओ थी उड़े, तो यो काम रह रह्यो है। सफाई सती सती कर दिया करो, या कोनी हुई। और भीतर की तो हमने पाछा दिखाऊंगी। आड़े को करके भीतर की सारी फोक्सी फाक्सी भर गया। राम जी सारे। जानू यो पापा की ले लो भाई राम राम, और म्हारे माँ की भी ले लो राम राम। ये चाले बेचारी रोडवेज ढाल आडी टेढ़ी। के करेगी, देखेगी मेरी इंक्वायरी करेड़ी, काम करेड़ी, करेगी, देखे है। चाय बनाई थी, चाय गई लिकड़। और गैस तो पहले ही साफ कर दियो, थोड़ो चालो तो, और इब कर दूँ मैं यो गैस साफ। और पानी गरम धर दियो चून उसन खातर, चून छान ले आई। और जानवी खातर मैं बना दी रोटी। जानवी बस सुत्ती सै, उसने उठा के नुहा के ल्याऊंगी, फिर तैयार करूंगी। और आज मजदूर आया कोनी, तो जानवी का पापा लाग रहे हैं। जानवी का पापा को पकड़ाऊंगा मसालो, छोड़ के आऊंगा, इतना हम पकड़ा देंगा जानवी ने। के? या कौन थी? वह दूसरी सिल्वर की थी, वह थी। वह देख के आओ, भीतर पाओगी के वैसे पाओगी। जानवी की रोटी दी बना, अर इब जानवी नुहा के तैयार कर दूँ। ये देखो जानवी गई उठ। राम राम कर दे बेटा सारा ने। कर दे। तुम राम सारा ने। जानवी गई उठ। अरे इसने दूध दाध प्या की ने अर नुहा के भेज दूँ मैं स्कूल में। और स्कूल की छुट्टी कोनी भाई, ठीक है? जाना सै, तन्नू और तो गया। आज मिस्त्री खातर चा, कुआड़ वाला मिस्त्री आ रह्यो है और टाइल वाला भी आ गया। स्टोर रह रह्यो अभी फोसकी फोसकी भरण खातर। अरे जानवी जागी, दादी सती अर दादा सती, इसको दादा और दादी छोड़ के आऊंगा आज इसने स्कूल में। इसका पापा तो मसालो पकड़ावे हैं और कि वो मिस्त्री आ गया कुआड़ वाला, सामान लिखे हैं, तो दादा और दादी वेला हैं, ये छोड़ आऊंगा स्कूल में जानवी ने। ये मैंने कुर्ता ही लगा दी मशीन और सुखान ने जगह कोनी, तो ऊपर देखो भी मंडेरा पे पूंज पांज की। और तो मसालो ले जाए, ले आवां जिद अड़े हांडता फिरता। फिर देखांगा ऊपर कोई बिलंगनी बंधाण को जुगाड़। तो लत्ता ही मशीन लगा ल्यूँ हूँ। और माँ और पापा गया जानवी ने छोड़ने। आंदा ल्याऊंगा सब्जी, फिर बनावांगा सब्जी। 9:30 हो गए, देखो। मार लिया है भाई गाजर, सीजन की पहली सब्जी बनाऊंगी आज, गाजर की और आलू की। और या गोभी लिया है, और ये मैं सब्जी बना लूँ आलू गाजर की। सब्जी गई बन रही, मैं बना लूँ रोटी। और 11 बज गया, ये मैं बना लूँ रोटी। यो तड़के वाला चून बच रह्यो, पहले इसकी यो बड्डो हो रह्यो जमाई। ऐसे गयो। रोटी सब्जी ली कर और ये धो दूँ, साफ कर दूँ फिर गैस। इतना ही फिर जम जाए गैस पर, तो देख लो चाहे। गैस साफ कर दियो। अरे मैं बर्तन धो दूँ। और भी कर दी साफ। दादा पोती चुपके चुपके के बतलावे हैं, के चीज ल्याऊंगा देखियो इब उठाओगी। दादा का सुन दे, दादा को ले जा। क्या? बैलून ले लो, बैलून। दादी ने छुपाए हैं। थोड़े से। हम लिया अभी नहा और बज गया 3, और 3 आली प्याजी ते 4 ही बन पाड़ दियो। यो देखो गैलरी आलो और यो पत्थर, यो पत्थर नु पाड़ दियो, यो इसका बराबर हो गयो थो 10-10 की ने, और पाणी सारो गैलरी में आया कर दो। ये भी यो पत्थर लगवा दूंगी उरे, और ऊंचो हो जाएगो। गाड़ी को टायर तो माणसां पर चढ़ जाए, इस पर चढ़ देने के बार लगे हैं। हाँ, टायर तो गंदा रह जाए। तो ये भी यो बन जागो सही। गाड़ी चाहे बूढ़े ताई ले जियो, कोई दिक्कत कोनी। गामड़े गामड़े की दिक्कत बस। जानवी के पापा तो रोज कितना उजाड़ करवा लो, देख लो, यो कर दियो एक और उजाड़ आज, टाइल पाड़ पोड़ के ने पत्थर कर दियो काम। और यो आइडियो तो थो मेरो ही भाई, यो पत्थर भी सही इस्तेमाल हो जाएगो और पाणी भी गैलरी में कोनी आओगो। दो काम हो गया और अपनो भीतर को काम हो गयो सारो कंप्लीट। आगे मिस्त्री जान ला रहा तो चुटपुट चुटपुट करवा ला कि मैं। यो देखो, यो हो गयो पूरो, या होती रह रही थी, आज या कर दी। और उड़े कोणा में कोई छोटा मोटा पत्थर था, उड़े वो लाग रहे, वो लगवा दियो, उड़े स्यामी लगवा दियो। इसमें यो करवा दियो पाइप को होल। और इसमें भी रह रही थी एक टाइल के बाहर के फुसकी फासकी भरनी, और या भर दी पूरी, इसमें रह रही थी। और ये भूल गया था थोड़ी सी, या दीवार के ऊपर का सीमेंट भरनी, या ही भरवाई है। और नीचे के कॉर्नर में के तो सारो काम मैंने करवा लियो कंप्लीट। और ये सारो घर हो गयो, पत्थर तो कंप्लीट हो गयो, तड़के लागे वो खाती। कुआड़ चढ़ाओगो। तो यो काम हो लियो। और अलमारी तो दिखाई है कोनी मैंने आपने, तो मैं दिखा दूँ आपने अलमारी। अलमारी लिपाई करे पा सुथरी लागे थी, नहीं तो भाई सुथरी कोन लागे थी। एक बार, हाँ, ये देखो, देखो, स्लैब के ऊपर नीचे लिपाई करया पाछे जमा सुथरू डिजाइन रगड़ गयो। अरे, सुथरी सुथरी भी लागण लगी। ये मिस्त्री लाग रहे हैं दूसरी अलमारी के। तो यार देखो, दूसरी अलमारी होगी आधी, थोड़ी रह रही है नीचे की, या कर देंगे आखिरी बार में। देखो, कंप्लीट हो जाएगी आज या भी। और फिर इसमें मार देंगा झाड़ू पोछा, और फिर खाती वालो काम हो, बस धर देंगा सामान। और ये लगाऊंगा यो पत्थर, तो मैं भी दिखाऊंगी आपने यो पत्थर लगाया पाछे। जानवी को पापा मजदूर वो बन रहे है गारियो, हमारो गारियो कोनी आयो ने आज, तो जानवी पापा ने अलमारी करवा दी आज कंप्लीट। मसालो भी बना दियो, पकड़ा भी दियो। और हमने काट दिया इसमें तो सारा रोड़ा, जो पत्थर पाथर पड़ा था वो एक सार करके फिर इसने देंगा जमा। फिर यो भी एक सार हो जाएगा और इसमें गिरवावांगा स्लेप एक पत्थर की, दो छोटा काटर का टूक लगवा के नूरे, तो उरे बन जाएगी स्लेप। और यो एक सार कर दिया, मिस्त्री जाए पाछे 5 बजे मिस्त्री चले जाओ तो जानवी पापा फिर एक सार करवा के इसने जमा देंगा न्यू ही ने। और ये मासीला भैंस खातर चाट, चाहे माणस भी खा लो इसने। थोड़ा देख चाहिए, इसके देखी खाने जी कोन कर दो, और तो चाट बढ़िया हो है। पर चना गिरा करता जी तो खा लेंदा। छात की तराई करी है कोनी है। तो भाई नयो तगारियो फंस गयो आज। हैं? नयो तगारियो फंस गयो। 2 रुपये दे, 600 में। 600। हाँ, हाँ, हाँ। 600। 600 वर्गो मुँह करा देखे। दिखाइयो, ऊपर मुँह करियो। हाँ, हाँ, हाँ। काजू कतली लेऊंगा, 600 रुपये दो। काजू कतली लाओगा? मम्मी को आंदा हो तो बताओ। क्या में? ब्लॉग में? ना, कौन गिरा? आमा आ गई, तामा रही, गाँव में लवाई गीत। गुड़ बटावड़, बुआई बुन्नी। तेरी भी तबीयत खराब है। तो जी खाणो पीणो लियो खा, अर फिर चला गया था गीता में, अर पड़ोस में बुआ ने गुड़ बंटवाए थोड़े। तो इब आया, इब बज गया 11, तो इब कर दिया ब्लॉग एंड। जानवी के पापा तो सो गया था, मैं आई जी गेट खोले तो उठ गया। तो जी खाणो इब कर दिया ब्लॉग एंड। आज को ब्लॉग अच्छा लागे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब ना कर रखे हो तो सब्सक्राइब कर दियो। इब मिलां तड़के के छोटे से नए प्यारे ब्लॉग में। इतना अपनो और अपने परिवार को रखियो ध्यान। म्हारी तरफ तै थमने सारा ने प्यार भरी राम राम।